दोस्तो, जेह्ड़े घोड़ियें दा समां बज्झे दा, घर दे बिच अज्ज इक बन्ना जेह्ड़ा ओह् विवाह दे बंधन च बंधा दा, और मां नत्थ लब्भा दी ऐ, मां गै बैठी दी ऐ भाई। मां गी बड़ी खुशी होंदी ऐ जिसलै पुत्तर घोड़ी चढ़ै, पुत्तर विधि बनन लग्गै। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? दर्शना देवी। दर्शना देवी। हां। मां, इक गल्ल ऐ, सुनेआ पैह्ले बी पुत्तर ब्याहे दा? हां जी। चाऽ होर बी हैन? हां। अज्ज आह्ले चाऽ दी मती खुशी ऐ जां पैह्ली दी मती? पैह्ले आह्ली बी खुशी, पैह्ला टिक्का पुत्तर होंदा। पैह्ले टिक्का पुत्तर होंदा। हां। और इक गल्ल ऐ मां, जे पैह्ली ने किश असें ठीक गोड्डे शोडे दबाए दे होन ते दूई दी शैल दबांदियां। शैल दबांदियां? हां। हत्थै कन्नै, डंडुआ कन्नै? नेईं, हत्थै कन्नै दबांदियां डंडू। पराने बेल्ले आह्लियां हत्थै कन्नै दबांदियां ते अज्जै आह्लियां डंडा गै थ्होऐ तां गै दबाई सकदी। हां। नेईं, नेईं। नेईं। सारे इक्कै नेह् थोह्ड़े होंदे। मां, इक गल्ल खास करियै, अस पराने बेल्ले चेता करदे हे, पराने बेल्ले दे बिच जेह्ड़ियां सस्सरियां होंदियां हां, बड़ी जोरावर होंदियां हां। कम्म बी लैना ते आपूं ठुआलियै उं'दे कोला कम्म धंधा करवाई लैना। आपूं बी सवेला उठदियां, कुक्कड़ा दी बांगा उट्ठना ते उ'नें नूहें बी ठुआली लैना। अज्जकल आह्लियां नूहां सुत्ती दियां होन ते सस्सू दी हिम्मत निं पौंदी भई नूहें ठुआलना। कदें ठुआलेआ? ओह् नेईं। ओह् खसम गै चाहिदा कप्प लेइयै जा तां उठदियां जां इ'यां उठी होंदियां? नेईं, इ'यां उठी होंदियां। इ'यां उठी होंदियां। हां। पर खोंदा निं किश बी। आखना किसी, आपूं उठी होन तां दवा होंदा गै पुत्तरें उप्पर। दवा पुत्तरें पर होंदा जां नूहें पर होंदा? नूहें पर बी होंदा, पुत्तरें पर बी होंदा दवा। नूहें पर बी होंदा, पुत्तरें पर बी होंदा। अगर आखदे कि नूंह् जेह्ड़ी घर आई दी, उसी धी बनाई ला जा। हां, फिर धी गै होंदी। फिर दवा जेह्ड़ा धी आह्ला होंदा। हां, धी आह्ला दवा होंदा। अगर धी आह्ला रक्खो ते ठीक रौंह्दा। हां। दोस्तो, एह् ते मां सच्च सना दी ऐ, अस बी इ'यै चाह्न्ने आं कि जि'यां इक ने सेवा कीती ते दूई बी उ'ऐ लेई करै। हां। मान इज्जत जेह्ड़ा बड्डे दा तां गै होंदा कि दोऐ इक जट्ट, दोऐ भैनां बनियै रौह्न, तां गै घरा दे बिच खुशी होंदी ऐ। ते जे दोऐ इक दूए दी रीस करन लगी पौन ते फिर कुंडे खड़कदे। मां, रीस करनी चाहिदी जां नेईं करनी चाहिदी? हां, रीस गै होनी चाहिदी। पर कम्मा दी? हर इक कम्मै दी रीस गै होनी चाहिदी। पर जे दुख करन तां इक दूए मूंह मोड़ने दी कोशिश करनी। नेईं, दुख निं करना चाहिदा। दुख निं करना चाहिदा।